पातोक मनशाच्या जिवितान कोणें घडोवन हाडलें जायत संवसारान. मनीस पातकी तसोच घातकी आपल्या सोयबान. पातोक निवारूंक पदवी आसा देवाच्यान. पातोक हाडला संवसारान देंवचारान. वायट येवजण घालून येवेच्या मोनान. रान संवसार पातकान बुडलो. पोरसा वरवीं सुटका दिली जेजू क्रिस्तान. पातोक मनशाचेर कांपेरो हाडटा. आमी पातकी जिवीत जियेताना. पातोक सगल्यांक बोगसणें दिता. पातकाचें पिराचीत कुमसारान कोत्ताना. पातोक सगल्यांक कोंतीनी बोत्ता. आमी मोत्तोच कूड मातयेक लायताना. म्याल कोरीत तर आमचेर पातोक कशें आयलां. बारीक चिंत मनशा तुका वगोत आसतना. आयज पातकाक लागून आख्खो संवसार. आनीक मनशाचें जिवीत पडलां काळुकान. गुन्यांवकारी कोण तुकाच कोर विचार. एक उमाणें आमच्या सगल्यांच्या धर्मान. सोंपें उमाणें आगोड कोत्ताय कित्याक. सुट्टावें कोर काळजांतलो भायर मारून सोयतान. देवान सांगलां चल पुताच्या बोरवशान. अशें सांगता पवित्र पुस्तकांतलें एक पान. त्या मनशान असलें पातोक केल्लें काय. हे पोरी ताचें करूंक बोगना. कुड्ड्यांक बेऱ्यांक मोनयांक बरें केलें. तरूय ताचेर बेईमान जाले ताचे देखणार. पातोक आदार केल्यांक बक्षिली. बक्षी नासली ओन बावाडती जात ती नेणा. तीन केळ्यांनी ताका कुर्सार किळायलो. जावं तुजो म्हजो संवसाराचो सोडवुंडा. मनशा सोबे माजार तुका विचार कोत्तां. बरे कोरण्यांनी तूं जियेलाय कितलो. देवान दिसाक तुका 24 वरां दिल्या. कितलो वेळ तुवें दुसऱ्याक दिलाय तातूंतलो. पातोक मिजास पदवीन आमी चलतां. सोजमोन मनीस वो संवसार म्हणून आपलो. आसतो ना एकूय मनीस आमचे मदलो. जेजू भाशेन आख्खो संवसार जिखला तसलो.
एका पातक्याक लागून कुयतारून बुडलेले सांगची गरज ना गोडलेली गोडणी सो तुका म्हाका देव बाबान रोचलेली उडी ओतम्या सोयत नासतना को उपरांत वाडोन गिन्यानाची जातो कित्याक मनशा आदारताय एक पातो शेवटाक देवाक तूं जबाब दिवंक सोदताय चुकलो दोनिया हांव बातकी कूड म्हजी वस्तू अंतराचो संदेश आयकोन मनशा आदारी नाकाय पातोक आनीक बरो कांताराचो संदेश आयकोन मनशा आदारी नाकाय पातोक